Goa has lost a very reputed, honest politician of the Goa. Congress party also has lost one of the most loyal and veteran. शांताराम बापगाव गोयची बाजू मांडटालो वा कोंकणीची बाजू मांडटालो तातूंत एक तर्कशुद्धता आसतालो कसलीच वायट वृत्ती ताजे मदीं नाशिल्ली. आपल्या पदाचो फायदो कोंकणी खातीर ताणें खूब केला. प्रत्येक चळवळी भितरय बी ते आशिल्ले आनी मुखार हे नासतना थोडे जावन ताणें फाटल्यान रावनय बी खूब सपोर्टाचें काम केलां. Goa has lost a true Goenkar. Goa has lost a very honest, a very unassuming, and a very loyal politician. कैलासवासी शांताराम नाईक हे राजकारणामध्ये स्वतःला एक विद्यार्थी समजत होते. कधी राजकारणामध्ये कुठल्या मोठ्या पदाची त्यांनी अपेक्षा केली नाही, परंतु पक्षासाठी आपण कार्य करत राहायचं आणि पक्षाध्यक्षांचा आदेश ही आज्ञा मानायची, ही शिस्तप्रियता कैलासवासी शांतारामजी यांच्यात होती. एक असो हांव पॉलिटिशियन पळयता जो खंयचेच पार्टीक आपली काँग्रेस पार्टी सोडून दुसरे पार्टीक गेल्ला म्हणटा तो एकूच आमगे शांताराम अशें म्हाका दिसता म्हगे पॉलिटिकल कॅरियरान.